ज़िक्र कंदासीं नौशर फिरोज़ में प्राइमरी उस्तादनि पारां तरक़ियूं न मिलण ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो आहे। एहतजाज कंदड़नि चयो त मामले जो नोटिस वठी खेनि तरक़ियूं ॾिनियूं वञनि। वधीक तफ़सील इमाम बख़्श मशहूरी जी हिन रिपोर्ट में। ज़िले नौशर फिरोज़ जे प्राइमरी उस्तादनि जा HST प्रोमोशन न थियण ख़िलाफ़ उस्तादनि पारां प्रेस क्लब नौशर फिरोज़ आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। हुन मौक़े ते उस्तादनि मुख़्तियार अली शाह, रजब ज़रदारी, उबैद अबड़ो धरती टीवी सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त असां प्राइमरी उस्ताद अॼु प्रेस क्लब नौशर फिरोज़ ते पहुची आहियूं। असांजो प्रोमोशन रोकियो वियो आहे, HST प्रोमोशन रोकियो आहे। जॾहिं त सेकेंडरी वारा ॿ दफ़ा DPC विहारे पंहिंजा उस्ताद खणा आया आहिनि प्रोमोशन में। असां सां इहे नाजाइज़ छो थियूं थियनि, हक़ वठी रहंदासीं ऐं हीअ असांजा मारा थी पिया जेके असांजा उहिदेदार आहिनि। पर इहा जेको आहे हिननि जी मारामारी ख़तमु थी वेंदी। हीअ ख़ुदि मां हिननि खां चयो त असांखे लिस्ट ॾिनी वञे, उहा लिस्ट नथी ॾिनी वञे। ख़बर पई पए त जाली माण्हू हिननि मथे खणाए छॾिया आहिनि, जंहिंजे करे इhtजाज जारी आहे। उहिदेदारनि ते जिन खे इहे उस्ताद वोट ॾियनि था ऐं उहे उन्हनि सां गॾु न आहे। सभ खां पहिरियों असांजो जेको ॾोहारी आहे त इहो PTLF जा जेके उहिदेदार आहिनि उहे आहिनि, उन खां पोइ ई असांजा जेके आहिनि मथे उहिदेदार जेके आहिनि ऑफिसर आहिनि उहे ॾोहारी आहिनि। सैयद मुराद अली शाह खे असां गुज़ारिश था कयूं हिननि उस्तादनि जो जेको आहे हक़ ॾिनो वञे। बसि ॿी का ॻाल्हि जीअं त अॼु इहा असांजो एहतजाज पुरअमन आहे। असां पंहिंजे HST प्रोमोशन लाइ सालनि खां वाझाईंदे अॼु हिन पोज़ीशन ते पहुता आहियूं। मजबूरी तहत असां अॼु खां 30 साल सीनियर, जॾहिं त JST जेके JST प्रोमोट कया विया आहिनि तन खे 8 साल खां 9 साल थिया आहिनि, उन्हनि खे प्रोमोशन ॾिनो वियो आहे। अॼु असां सभु प्राइमरी उस्ताद हिते प्रेस क्लब नौशर फिरोज़ ते गॾु थिया आहियूं। असांजा जेके जाइज़ मसाला आहिनि उहे हल कोन था थियनि। असांखे 32 खां 35 साल सर्विस थी वई आहे। प्राइमरी खां HST प्रोमोशन नथा कया वञनि त फिलफोर असांजे प्रोमोशन जेको प्राइमरी टीचर आहे उन्हनि खे प्रोमोशन ॾिना वञनि। असांजो मुतालबो इहो आहे त असांजो प्रोमोशन कयो वञे, HST प्रोमोशन जेके तक़रीबन असांखे 35 साल थी विया आहिनि। असां ईअं वेठा आहियूं ऐं 8-9 सालनि वारा JST प्रोमोट थी विया आहिनि। सो असांजी पुरज़ोर अपील आहे सभिनी खां वस वारनि खां त जल्द खां जल्द मायूसी ख़तमु कई। जी हिननि जो चवणु हुयो त प्राइमरी उस्तादनि खे जेसीं ताईं पंहिंजो हक़ न मिलंदो उन वक़्त ताईं एहतजाज जो सिलसिलो जारी रहंदो। इमाम बख़्श मशहूरी, धरती टीवी न्यूज़, नौशर फिरोज़।